तो दोस्तों, दुकालू यादव को किस प्रकार से यहाँ पर मौत करार दिया गया है, आप देख सकते हैं। गूगल पर आप लोग सर्च करेंगे दुकालू यादव का डेथ करके, तो उनका एक कीवर्ड है जो कि सर्च कर रहा है गूगल पे। तो देख सकते हैं दोस्तों, किस प्रकार से दुकालू यादव को मारा गया है और झूठी खबरें फैलाई जा रही है। तो कुछ इस प्रकार से देख सकते हैं, यहाँ पर बहुत सारे कीवर्ड है और उनका एक वीडियो भी है। संगवारी हो, जय जोहार, जय माता दी। मैं आप मन के बीच में बताना चाहता हूँ कि मोर पीछे बहुत जालसाजी होवत हे, जलन कुकड़ी होवत हे। कोई भी मोर बारे में कुछ भी डाले जात हे व्हाट्सएप, फेसबुक में, तो अइसन आदमी से सावधान रहो। मोला बदनाम करे बर, मोर जो नाम हे ओला डुबाए बर कुछ भी प्रकार के वीडियो बना के डाले जाथे। मैं स्वस्थ हूँ, मस्त हूँ, माता जी के दया से, आप मन के आशीर्वाद से गात हूँ, बजात हूँ और दुनिया में आप मन के माता जी के नाम ला उजागर करत हूँ। मैं सबके बीच में बहुत ही स्वस्थ हूँ, मस्त हूँ। माता रानी मोला बहुत अच्छा रखे, आप मन के कृपा, आप मन के मया दुलार सदा मोला मिलथे। अइसन आदमी से, फ्रॉड से दूर रहो, एकर मन के बात ला आप मन मत मानो। मैं स्वस्थ हूँ, मस्त हूँ, सबके बीच में हूँ। जय माता रानी।